जी। का हो? अरे देखा तो तू परदेश में जाके बसल बड़ा। हाँ? आई देखा तो कलुआ कितना पीछे पड़ल बा हमरे। का करत ह कलुआ? कहा तई घरे चली आवा नहीं तो देखा खतरा बढ़ल बा। बतावा पहले करत का हा? हाय सुना। सुनावा। चढ़ली जवानी हमर भइल बाटे हलुआ, चढ़ली जवानी हमर भइल बाटे हलुआ, अइबा ना बोला मुआ त चाट जाई कलुआ। चढ़ली जवानी हमर भइल बाटे हलुआ, चढ़ली जवानी हमर भइल बाटे हलुआ, अइबा ना बोला मुआ त चाट जाई कलुआ। जानत बा जी। हाँ। ओकर हरकत देख देख के ना हमार जी बहुत धड़कता हो। अरे तो बहुत हरामी है, उसे तई दूर ही रहल करा। हाय सुना। सुनावा। देखी देखी हम के चुआवे लाउलार हो, चालो कर देख धड़ के जियारा हमार हो। अरे तो तोही के देखा लगी कुछ औरो देखला। अरे अब का बताई। है सुना। बोला। हाँ देखी देखी हम के चुआवे लाउलार हो, चालो कर देख धड़ के जियारा हमार हो। हाँ जीभ लब लपावे हमके देखी देखी लालुआ, जीभ लब लपावे हमके देखी देखी लालुआ, आई बहना बोला मुआ त चाट जाई कलुआ। हाँ राजू परदेसी निहारे रोज रहिया, हाँ देखे जब सुन सान ढाई लेला बहिया। घबरा मत, आज तो के समझाई सारे कलुआ के। हाँ जरूर समझा सैया। है सुना। बोला। हाँ राजू परदेसिया निहारे रोज रहिया, देखे जब सुन सान ढाई लेला बहिया। कहेला कि भौजी तोहर गाल बाटे हलुआ, कहेला कि भौजी तोहर गाल बाटे हलुआ, अइबा ना बोला मुआ त चाट जाई कलुआ। ज्यादा परेशान मत होगा, जल्दी आवत थी। ठीक बा।